जी नाज़रीन, वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह प्रेस ब्रीफिंग ॾेई रहियो हो, अव्हांखे लाइव ॾेखारे रहिया हुआसीं। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह सहाफ़ियुनि जे मुख़्तलिफ़ सवालनि जा जवाब बि ॾिना आहिनि। मुराद अली शाह जो चवणो त मंशूर खे देरि सां कट ॾियण जा इल्ज़ाम बि हया विया, पर जेकॾहिं अॻुवाट मंशूर खे कटियो हा त पोइ दादू मुकमल तौर ते ॿुॾी वञे हा। वॾे वज़ीर ॿोॾि मुतासिर इलाइक़नि में रिलीफ ऐं रेस्क्यू जे हवाले सां ब्रीफिंग बि ॾिनी आहे। संदसि चवणु आहे त केतिरा ई इलाइक़ा अहिड़ा आहिनि जिते इंतिज़ामिया पारां राशन जेको आहे उहो मुस्तहिकनि खे ॾिनो वियो आहे। टेंट सिटीज़ क़ाइमु कया विया आहिनि ऐं उन्हनि में सहूलियतूं बि ॾिनियूं वियूं आहिनि। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जो इन प्रेस ब्रीफिंग दौरान चवणो त सिंध जो अटो रोकण सां हिकु पार्टी जी ज़हनी हालत ज़ाहिर थिए थी। सिंध जे मुतासिरनि जे लाइ जेको अटो ख़रीद कयो वियो, पंजाब में उहो रोके केस दाख़िल कयो वियो। सिंध खे हथ वठी ॿोड़ाइण वारा इल्ज़ाम बि बेबुनियाद आहिनि। अणाजाणीअ में ग़लतियूं थी सघनि थियूं। मुराद अली शाह पंहिंजी इन न्यूज़ ब्रीफिंग दौरान चयो त बरसाति जे करे 30 मिलियन एकड़ फुट पाणी आयो। बलोचिस्तान जो पाणी बि उन में शामिलु थियो, जंहिंजे करे तबाहीअ में वाधि थी आहे। वॾे वज़ीर जी इन प्रेस ब्रीफिंग जे हवाले सां ई वधीक तफ़सील मालूम कयो था टाइम न्यूज़ कराची जे सीनियर रिपोर्टर दोदो चांडियो खां। दोदो, छा अपडेट्स आहिनि मां वटि? वॾे वज़ीर इंतहाई ॾिघी प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे, कुझु तफ़सील बि शेयर कया आहिनि? जी बिल्कुलु, सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जे तफ़सीली प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे। हुन प्रेस कॉन्फ्रेंस में हुन चयो आहे त सभ खां पहिरीं त हुन अंगीठा ॾिना आहिनि मुख़्तलिफ़ हवालनि सां। हुन चयो त जेको नुक़सानु थियो जो असां डॉक्यूमेंट कयूं था, पर अञा ताईं नुक़सानु जेको आहे उहो अञा तमामु घणो आहे। हिन चयो त वफ़ाक़ 20 अरब रुपए जो ऐलान कयो, पर अञा ताईं असांखे जेके न मिलिया आहिनि। हिन चयो त पंजाब मां जेको अटो आयो पियो, असां ख़रीद कयो पियो, हुनखे रोकणु इंतिहाई ज़ालिमाणो अमल आहे ऐं उन में के उतां जे अवाम जो ॾोह न आहे, पर उहा हुकूमत आहे जेका हिन वक़्तु तमामु जे खेॾे थी पई मुल्क ॿुॾल आहे चवण सां इलेक्शन करायो। हिन चयो त जेके बि कट अचनि पिया पाणी खे निकाल करण जे लाइ, उन को बि MP हुनजी अगरि राय थी सघे थी, पर उहो उनजो फ़ैसिलो न हूंदो, आपाशी फ़ैसिलो कंदो। हिन चयो त AFP बंदि खे कट ॾियण जो जेको फ़ैसिलो आहे उहो आपाशी खातो कंदो। MP जेके राय ॾेई सघनि था। अच्छा, वॾे वज़ीर जेको आहे हुनजो चवणु हो त असां सामान ऐं टेंट त ॾियूं पिया, पैसा असां वटि आहिनि, पर मसइला आहिनि त जेसिताईं असांखे टेंट मुकमल नथा मिलनि तेसिताईं पहुची नथा सघनि। हिन चयो त असांजी पूरी कोशिशि आहे त माण्हुनि जी मालिकी कयूं। ऐं हुन चयो त असां ॿुधाए नथो सघां त मूंखे हिन वक़्तु में ज़हन में ॿी कहिड़ी ॻाल्हि आहे। मुंहिंजे ज़हन में सिर्फ़ु जेको आहे ॿोॾि मुतासिर आहिनि, उन्हनि जी सिहत, उन्हनि जो जेको इशूज़ आहिनि उनखे हैंडल कयां। चयो त कणिक जेका आहे हुन में ईंदड़ साल इंतिहाई उनजो दौरान थी सघे थो। हुन चयो त 30 लख डठा आहिनि, जंहिंजो ख़र्चु 1500 अरब रुपया असांखे खपे। हिन चयो त रोड ज़राअत ते 380 अरब रुपया खपनि। 50 अरब रुपए जो बंदोबस्तु जेको आहे उहो असांखे फौरी तौरु करिणो आहे। वॾे वज़ीर हिन चयो त 2 महीना थधि हले थी, उन दौरान कंबलनि जो बंदोबस्तु कंदासीं, छाकाणि त असांजे ख़्याल में जेसिताईं सियारो ईंदो तेसिताईं माण्हू पंहिंजे घरनि खां मोटी न सघंदा। तंहिं करे कंबल जो बि असांखे बंदोबस्तु करिणो आहे। इन मुख़्तलिफ़ तफ़सीलनि सां पाणी जेका सूरत हाल आहे जेका उनजो बि तफ़सील ॾिनो। ज़राअत जे हवाले सां बि हुन तफ़सील ॾिनो नुक़साननि जो। ऐं वॾे वज़ीर जेको वॾो फोकस हुयो उहो हुयो त भले मूंखे तव्हां घटि वधि ॻाल्हायो TV ते, पर घटि में घटि हुन सां इलाइक़े जे माण्हुनि जो जेके निशानदेही थींदी त उते केतिरो नुक़सानु थियो आहे। ऐं जो इंसानियत जो मामिलो आहे ऐं ॿिन्ही पासनि खां माण्हू ॿुॾल आहिनि, त सियासत जो न पर माण्हुनि जी ख़िदमत जो आहे। जी दोदो चांडियो, महिरबानी तफ़सील ॿुधाइण जे लाइ।